अभी आप सुन रहे हैं महाकाल म्यूजिक 2 का शानदार प्रस्तुति। महाकाल म्यूजिक 2 का नए नए ऑडियो वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। अभी आप सुन रहे हैं रुपेश राज का शानदार प्रस्तुति। तोरा चढ़ैयो कि देवी मैया गेंदा तोरा चढ़ैयो, अरहुल तोरा चढ़ैयो कि देवी मैया गेंदा तोरा चढ़ैयो। कोन फूल तोरा चढ़ैयो गे देवी मैया, कोन फूल तोरा चढ़ैयो, कोन फूल तोरा चढ़ैयो गे देवी मैया, कोन फूल तोरा चढ़ैयो। कोन फूल पे मैया तोहर मन भबै छौ, गेंदा के खुशबू दूर से आबै छौ गे मैया। कोन फूल पे मैया तोहर मन भबै छौ, गेंदा के खुशबू दूर से आबै छौ। यार कोनो दोसर मंगैयो गे देवी मैया, यार कोनो दोसर मंगैयो। कोन फूल तोरा चढ़ैयो गे देवी मैया, कोन फूल तोरा चढ़ैयो, कोन फूल तोरा चढ़ैयो गे देवी मैया, कोन फूल तोरा चढ़ैयो। 9334848140। संदीप सुमन जो तोहर सेवक माँ, तोरा पर चढ़े तो लाला चुनरिया नेक माँ गे मैया। भक्त छवि केस जो तोहर सेवक माँ, तोरा पर चढ़े तो लाला चुनरिया नेक माँ। मन के बात की बतैयो गे देवी मैया, मन के बात की बतैयो। कोन फूल तोरा चढ़ैयो गे देवी मैया, कोन फूल तोरा चढ़ैयो, कोन फूल तोरा चढ़ैयो गे देवी मैया, कोन फूल तोरा चढ़ैयो। अरहुल तोरा चढ़ैयो कि देवी मैया, गेंदा तोरा चढ़ैयो।